मैं एक मरतबा फिर खुद को एहतसाब के लिए पेश करता हूँ। जिस तरह की आज जजमेंट आई है, किस तरह नवाज शरीफ इस मुल्क के सरबराह रह सकते हैं? सारी लड़ाई ये इंसाफ के लिए है। कौम को इन जजों से कभी इंसाफ नहीं मिला। पानामा केस जेको शुरू थियण खां पोइ ख़तमु थियण जो नालो ई न पियो वठे। उन बाबति जॾहिं सुप्रीम कोर्ट जे जज साहिब चयो हो त उहे तारीख़ी फ़ैसिलो ॿुधाईंदा, तॾहिं माण्हुनि में इहा उमेद पैदा थी पई हुई त हिन भेरे अदालतूं इंसाफ़ जे कंध पयल नज़रिया ज़रूरत जो ग़ैर ज़रूरी तोक पंहिंजे कंध मां लाहे एहतसाब ऐं इंसाफ़ जो ॻाट ऊचो कंदियूं। जॾहिं ऐलान कयो वियो त 20 अप्रैल ते पानामा जो महफ़ूज़ कयल फ़ैसिलो ॿुधायो वेंदो, तॾहिं बि माण्हुनि खे उन अदालती फ़ैसिले सां इहा उमेद लाॻापिजी वई हुई त हिन भेरे पानामा जो फुल ऐं फाइनल फ़ैसिलो थी वेंदो। पर जॾहिं अदालत फ़ैसिलो ॿुधायो त उहो अञा 60 ॾींहं अॻिते धिकजी वियो ऐं माण्हू जंहिं एहतसाब जी उमेद करे वेठा रहिया, उन बाबति को फ़ैसिलो ॿुधण बदिरां खेनि वधीक इंतज़ार करिणो पइजी वियो। सुप्रीम कोर्ट पंहिंजे फ़ैसिले में मामले जी वधीक जांच लाइ जॉइंट इन्वेस्टिगेशन टीम JIT जोड़ण जो फ़ैसिलो ॾिनो हो ऐं हाणे लॻभॻ समूरनि इदारनि JIT लाइ पंहिंजे पंहिंजे नुमाइंदनि जा नाला ॾेई छॾिया आहिनि। हाणे जॾहिं JIT लाइ नाला बि फाइनल थी विया आहिनि ऐं अनक़रीब JIT पंहिंजी जांच बि शुरू करण वारी आहे, तॾहिं इहो सवाल उथे थो त इन JIT जा TOR छा हूंदा ऐं उहा JIT कहिड़नि मामलनि ते जांच कंदी ऐं कहिड़ा कहिड़ा ज़रिया इस्तेमाल करे सघंदी। इहो सवाल बि अहम आहे त छा भला इहा JIT supreme court पारां वज़ीर आज़म नवाज़ शरीफ़ ऐं संदसि कुटुंब ते उथारियल 11 सवालनि ते ई जांच कंदी ऐं शरीफ़ ख़ानदान पारां दौलत ॿाहिरि मुंतकिल करण यानी मनी ट्रेल जी जांच कंदी। सवाल त इहो बि आहे त इन JIT दौरान साबित करण जो बार कंहिंजे कुल्हनि ते हूंदो, जॾहिं त आम तौर ते इहो बार इल्ज़ाम हणंदड़ मथां ई हूंदो आहे त उहो पंहिंजा लॻायल इल्ज़ाम साबित करे त छा इमरान ख़ान समेत ॿिया शरीफ़ ख़ानदान मथां लॻायल इल्ज़ाम साबित करे सघंदा। शुरू से पीपल्स पार्टी का ये मौक़िफ़ रहा है कि कभी भी पीपल्स पार्टी को या कौम को इन जजों से कभी इंसाफ नहीं मिला। इमरान खान को भी मैं ये कहता हूँ कि खान साहब, आपसे हमने कहा था कि आप हमारे साथ आएँ, हमारे साथ मिलें और हम पहले लेजिस्लेशन करें और उस लेजिस्लेशन को लेके हम सुप्रीम कोर्ट जाएं। उनने हमारी बात नहीं मानी। वो भी ना तजुर्बार सियासतदान है, उनको नहीं पता, ना वो कभी जेल गए, ना कभी उन्हें FIR में किसी का अपना बयान लिखाया है, ना उनको पता है कि जस्टिस यहाँ किस तरह चलते हैं और जज यहाँ कैसे जस्टिस चलाते हैं। इसलिए वो नहीं आ सके, नहीं समझ सके। मैं समझता हूँ कि उनने अपनी शोहरत, अपनी सियासत चमकाने के लिए एक ड्रामा किया जिससे मियाँ साहब को फायदा हुआ और ये सिलसिला चलता रहेगा। पाकिस्तान पीपल्स पार्टी दोबारा कहती है कि आज पाकिस्तान में जमहूरियत का नुकसान हुआ है, जमहूरियत को नुकसान हुआ है, जस्टिस को नुकसान हुआ है, जो नहीं होना चाहिए था। मैं समझता हूँ कि पाकिस्तान में अवाम को धोखा दिया गया है, अवाम को बेवकूफ़ बनाया गया है और अवाम के साथ ये बहुत सख्त मजाक किया जाए। फैसला कर लिया कि जो भी नवाज शरीफ कह रहे थे कि मेफेयर के फ्लैट्स किस पैसे से आए, कैसे पैसा गया, कतरी का खत 5 के 5 जजेस ने मुस्तरद कर दिया। JIT बनाने का फैसला आया, मुत्तफिक 5 जजेस का फैसला। इसका मतलब कि जो भी इन्होंने एक्सप्लेनेशन दिया था सुप्रीम कोर्ट के अंदर कि सोर्स ऑफ इनकम और मनी ट्रेल, वो मुस्तरद कर दी गई है, यानी कि वो झूठ हो गया है। और 2 सुप्रीम कोर्ट के चीफ जस्टिसेस जो फ्यूचर चीफ जो बनने जा रहे हैं चीफ जस्टिसेस, अभी सीनियर जजेस हैं सुप्रीम कोर्ट के, उन्होंने कहा है कि फौरी तौर पे इसको डिस्क्वालीफाई करो। झूठ बोला, सादिक और अमीन नहीं रहा नवाज शरीफ। जिस तरह की जजमेंट आई है, किस तरह नवाज शरीफ इस मुल्क के सरबराह रह सकते हैं? उनके पास कौन सी इखलाकी अथॉरिटी रह गई है, क्या अखलाकी जवाज़ रह गया मुल्क का प्राइम मिनिस्टर बनने के लिए, क्योंकि उनके ऊपर क्रिमिनल इन्वेस्टिगेशन होगी। ये जेआईटी जो उनको इन्वेस्टिगेट करेगी, उनके और उनकी फैमिली को, ये इसी तरह ही है जिस तरह उजैर बलोच के ऊपर जेआईटी इन्वेस्टिगेट कर रही है। तो जब प्राइम मिनिस्टर को ये इन्वेस्टिगेट करेगी और सवालात पूछेंगे और उनकी फैमिली को, तो क्या इनके पास अखलाकी जवाज़ है आज प्राइम मिनिस्टर रहने का? छा उहे अहिड़ियूं के शाहिदियूं आणे सघंदा जेकी हू सुप्रीम कोर्ट आॾो पेश न करे सघिया हुजनि, जन जे आधार ते जेआईटी इन्ही नतीजे ते पहुची वञे जंहिं ते सुप्रीम कोर्ट सॻोरी जी बेंच न पहुची सघी हुई, या वरी जेआईटी साम्हूं नवाज़ शरीफ या संदसि कुटुंब खे मनी ट्रेल साबित करणी पवंदी। इन्हनि सभिनी ॻाल्हियुनि खां क़तई नज़र बि हिकु वॾो मसइलो इहो बि आहे त केतिरनि ई कानूनी माहिरनि जो ख़्यालु आहे त छाकाणि जो सुप्रीम कोर्ट जी इहा बेंच ट्रायल कोर्ट नाहे, तंहिं करे मामिलो जेआईटी जे हवाले कयो वियो आहे। याने अवाम जी उम्मीदुनि जे उबतड़ 20 अप्रैल ते खेल ख़तमु थियण बदिरां जेआईटी जे नाले ॿिए मरहले में दाख़िल थी वियो। हाणे जॾहिं जेआईटी मुक़ररु 60 ॾींहनि अंदरि पंहिंजी जांच पूरी करे रिपोर्ट आला अदालत में पेश कंदी, तॾहिं इहो मामिलो सुप्रीम कोर्ट में हलंदो ऐं इन ते फ़ैसिलो ॾेई फ़र्द जुर्म लागू कई वेंदी या वरी पानामा केस जो पार्ट 3 ईंदो ऐं इहो मामिलो ट्रायल कोर्ट ॾांहुं माणियो वेंदो। तंहिं करे असां सम्झूं था त अॼु बि पानामा मामले ते केतिरा ई सवाल आहिनि जेके जवाबनि लाइ वाझाए रहिया आहिनि।